उसने कुछ बोला तब पंक्तियां वहां से शुरू करता हूं। एक रचना बन पड़ी कि बद बद मत ना बोल बेलिया, बोल्यां साच उघड़ जासी। आहा। बद बद मत ना बोल बेलिया, बोल्यां साच उघड़ जासी, और मरती करती जकी बणी है, पाछी बात बिगड़ जासी। बद बद मत ना बोल बेलिया, बोल्यां साच उघड़ जासी, और मरती करती जकी बणी है, पाछी बात बिगड़ जासी। अभी भागीरथ सिंह जी कह्यो कि राजस्थानी की आपणी कहावतां में बड़ी ताकत है, तो आदरणीय भागीरथ सिंह जी साहब, ई म्हारी कविता में सगळी कहावतां है। कहावत ही कहावत नूं शुरू करी वास्ते मैं आ रचना आप बोली वास्ते मैं शुरू कर दी। पहली रचना में आप देखो, पहलो अंतरो कि आपां सगळा एक विचार आवे कि म्हारे हूं गोरो जिके ने पीलिए को रोग, आपणे अठे कहावत चाले कि मैं ही गोरो हूं, बस म्हारे हूं गोरो हो ही नहीं सके कोई आदमी, यदि है तो बिने रोग है। ई वास्ते मैं बिने प्रश्न करूं कि तू गोरो है इणमें गैला नहीं किणी रो कीं नोरो। तू गोरो है। आपां कांई राधा ने गोरी कहवता ही सीता ठूंठी जा, कि राधा ने गोरी बता दी, तो राधा को गोरी बताने का मतलब सीता काली थोड़ी ही है, सीता भी गोरी हो सकती है। इसलिए झंझट नहीं है कि तू गोरो है इणमें गैला नहीं किणी रो कीं नोरो, पण दूजे रे रोग पीळियो साबित करणो कद सोरो। वाह, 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 वाह। तू गोरो है इणमें गैला नहीं किणी रो कीं नोरो, पण दूजा रे रोग पीळियो साबित करणो कद सोरो। तने घड़ी अर बाड़ बड़ी, बस इतरो काम विधाता रो। तने घड़ दी अर बाड़ में बड़गी, विधाता को ही काम हो गए। तने घड़ी अर बाड़ बड़ी, बस इतरो काम विधाता रो। इण गत मत अहंकार आणजे, ओ मार्ग घर जाता रो। के जाण भला मत जाण जगत में बड़ा बड़ी रा डेरूं है। जाण भला मत जाण जगत में बड़ा बड़ी रा डेरूं है। रंग रंग री रणचंड्यां अर भांत भांत रा भैरूं है। हाँ। भेद खुलंता भ्रम भाजेलो, उण दिन जीभ अकड़ जासी, अर मरती करती जकी बणी है, पाछी बात बिगड़ जासी। वाह, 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 वाह। आपणे अठे एक कहावत है कि भरोसा आळी भैंस पाडियो ले आवे। भाग भरोसे भैंस बगत पर पैल पाडिया ले आवे। मैंने लिखा कि है जठे अनूठा छंद, जंग में लड़े कबंद, शीश जो कटा तो आंख वक्ष पे लगी रही। वाह। राजस्थानी कविता का अंदाज है ये कि है जठे अनूठा छंद, जंग में लड़े कबंद, शीश जो कटा तो आंख वक्ष पे लगी रही। रुतबे के शिखर ने अंबर से बात करी, साख की जड़ें पताल लोक लग पूग री। आन पे जीवे हैं सदा, बान पे मरे मिटे हैं, और कान कायदे की रीत नीत तो बनी रही। और राजस्थानी बानी कान सानी है जहां में कोई, सांप के समक्ष जीभ डंक झेलने गई। वाह! वो जीभ आप वाली थी, नागौर वाली। वो तेजाजी ने वो जीभ दी। तेजाजी ने कहा, हे वासक नाग, यदि मैंने तुम्हें वचन दिया है और इस शरीर पे कोई भी अंग ऐसा नहीं है जिस पे घाव ना हो, तो ये जीभ मेरी है, वचन इसी ने दिए हैं, इसलिए इस जीभ को डंक लगना चाहिए। ये बात राजस्थान की कविता की है। अरे डॉक्टर साहब, क्या कहा गया है कि शब्द ब्रह्म होते हैं। डॉक्टर शंकरलाल जी जाखड़ साहब मेरे बड़े भाई हैं और बड़ी कृपा है इनकी, बड़ी मेहरबानी रहती है, मैं आभारी हूँ आपका। मेरी कविता फिर से उसी में हम आते हैं कि बद बद मत ना बोल बेलिया, बोल्यां साच उघड़ जासी, और मरती करती जकी बणी है, पाछी बात बिगड़ जासी। आपणे अठे राजस्थानी में पैल कहवे जको बिल्कुल ही आलसी हुवे ने, ढीठ, कुट्यां ही नहीं चाले, बिने पैल कहवे। तो भरोसा आळी भैंस बगत पर पैल पाडिया ले आवे। भरोसे की भैंस के करे? भरोसा आळी भैंस बगत पर पैल पाडिया ले आवे, अर गुड़ भोळावे कदे आंगळी दांत तळे नी आ जावे। गुड़ भोळावे कदे आंगळी दांत तळे नी आ जावे। प्रेम मांय पतियारो पाळो, पल पल पहरेदारी के। अबार भागीरथ सिंह जी कहवा ने, प्रेम मांय पतियारो पाळो, पल पल पहरेदारी के, और भाई मार भाभी रो नखरो, भांगण में भलियारी के। वाह, वाह, वाह। बावळा बणेड़ा यां ठूंठी जा फिरां, भाई मरो भलाई भाभी को नखरो भांग दियो रे मूर्खां। घर हूं भाई जातो रह्यो, भाभी तो बापड़ी घर में ही हीक आई है चलार, क्यांको नखरो, घर में रहवे हीक। तो प्रेम मांय पतियारो पाळो, पल पल पहरेदारी के, और भाई मार भाभी रो नखरो, भांगण में भलियारी के। हाथां पग बाढणिया हरदम, छेवट में पछतावेला, और रोय रोय जे हुया रवाना, खबर मौत री ल्यावेला। रोय रोय जे हुया रवाना, खबर मौत री ल्यावेला। हाथां पूंछ पकड़ पछताजे, घोड़ी बिल में बड़ जासी, और मरती करती जकी बणी है, पाछी बात बिगड़ जासी। वाह, वाह, वाह। अंतिम एक अंतरो लेऊं, पछे एक कविता सुणाऊं कि खाय गबागब बाड़ खेत ने, ऊभो अड़वो किम डोले। अड़वो कदे किने रोक नी सके, अड़वा बण गया सगळा। कि खाय गबागब बाड़ खेत ने, ऊभो अड़वो किम डोले, अर न्यायाधीश थरपियो बांदर, पछे बिलायां के बोले। खुद न्यायाधीश बांदर ने बणाए। कि खाए गबागब बाड़ खेत ने, ऊभो अड़वो किम डोले, न्यायाधीश बणायो बांदर, पछे बिलायां के बोले। और खरपतवार निदान धान ने, काटे वांरो के कर ल्यां। काटणो तो कांई चाहिजे, खरपतवार ने और धान ने बचाणो चाहिजे, लेकिन कर रिया कांई हां कि खरपतवार निदान धान ने, काटे वांरो के कर ल्यां, घण मूंगी इज्जत रा टक्का बांटे वांरो के कर ल्यां। खरपतवार निदान धान ने, काटे वांरो के कर ल्यां, और खरपतवार निदान धान ने, काटे वांरो के कर ल्यां, घण मूंगी इज्जत रा टक्का बांटे वांरो के कर ल्यां। आंख फोड़ कर पीड़ मिटा ली, मेटण में मजदारी के। जवाई सासरे गयो और गएड़ो और खकड़ाई को दर्द, खाख में फिणसी दूख गई, दूखी जणा बारले कमरे में बैठ्यो और ओ ही देणी हो गयो। अब ओ होयो तो मायनूं सासू जी कह्यो के रे कांई होयो जवाई जी के। अब कोई साळ्यां भाजी, साळेल्यां भागी, जणा वो जवाई सोच्यो कि बेइज्जती हुसी। राजस्थान को आदमी बताओ सूरवीर, अब कायर फिणसी के दर्द हूं रो गयो, जणा बड़ी दिक्कत हुई मन में। जणा इन्ने बिन्ने देख रे किल्लो पड़्यो तो लेर आंख फोड़ ली। के भाई साळ्यां सासुआं के सामने कायर तो नहीं बाजां। जणा भाई आई पूछ्यो के कांई होयो, के आंख फूट गई सा। अब आंख फूटी जणा के भाई जणा तो दर्द हुई। इतने में सासू मायनूं बोली के जवाई जी थारी चीख तो इयां निकली जाणे कोई खकड़ाई दुखे। आंख तो बोनस में ही फूट गई। के आंख फोड़ कर पीड़ मेट ली, मेटण में मजदारी के, और मन माया सूं नहीं फिर्यो तो फेर फकीरी धारी के। वाह। आंख फोड़ कर पीड़ मेट ली, मेटण में मजदारी के, मन माया सूं नहीं फिर्यो तो फेर फकीरी धारी के। हाथे पग बाढ़णिया हरदम, छेवट में पछतावेला, और रोय रोय जे हुया रवाना, खबर मौत री ल्यावेला। अब एक कविता म्हारे खुद रे मिजाज की कविता अबार ही लिखी और लोकोक्तियां के हिसाब से हुई कि जण जण रे मन में भय जब्बर, रण रण त्रासां रणकार हुवे, भण भण ए लोग भला भटके, खण खण खोटी खणकार हुवे। वाह। देवां रे झालर झणकारां, रैयत रुणकारां दबी पड़ी, फांफी फणगारां फळ फूले, ईमान धर्म पर मार पड़ी, कण कण धरती रो कांपे है, आभो किम धीरज अब धरसी, मरजाद धर्म ने राखण हित, सुण कलम साच बोल्यां सरसी। वाह, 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 वाह। सामने नेतावां की लाइन ही, अब तो आदरणीय एडिशनल एसपी साहब बिराजे है और म्हारे जाखड़ साहब आया है, कई नेता बिराजे हवेला अठीने बठीने। आपां समस्या कांई हुई कि देश की रखवाली करण वास्ते नेतावां ने आगे बढ़ाया और जकां जकां ने चुणर आगे भेज्या। भंवर सिंह जी सामौर की पंक्तियां है कि कई हकवादी कह के बदलाव म्हे ल्यास्यां, कई लठवादी कह के बदलाव म्हे ल्यास्यां, और कई ये तंत्रवादी कहवे के बदलाव म्हे ल्यास्यां, पण म्हे तो जके ने ही आगे भेज्यो वो खुद ही बदल गयो। बाकी बदलाव तो लारे ही रह गयो। ई वास्ते मैं लिख्यो कि जिण जिण ने चुणिया चोखा के, धोखा उण उण सूं पाय लिया। राजस्थानी कविता रो यदि मर्म कोई जाणतो हुवे, आदरणीय राजेश जी विद्रोही और भागीरथ सिंह जी भाग्य विराजे है, कविया साहब है, कि जिण जिण ने चुणिया चोखा के, धोखा उण उण सूं पाय लिया, किण किण पर करस्यां कोप कहो, मिण मिण पर भोपा माच रिया, चुणियोड़ा भिळिया चौसर पर, मौसर भारत रो मंडण ने, ए खोसर खावेला खरा खरी, औसर मिलता ही जनगण ने। युग चारण मौन हुया जग रा, डाकी लोभीड़ा किम डरसी, सतराह रावण साहित ने, सुण कलम साच बोल्यां सरसी। ए नेता तो बीऊं ही कोन चूके। के घट घट में आंरे घोटाळा, कोटाळा गेहूं खा जावे। घट घट में आंरे घोटाळा, कोटाळा गेहूं खा जावे। अर नोटां सूं वोट खरीदे, अर वोटां सूं नोट कमा जावे। राहु केतु रा मेळा है, चांदो और सूरज राड़ करे। जाखड़ साहब, थांरली पंक्तियां है, जो एक है वो नेक नहीं। के राहु केतु रा मेळा है, चांदो और सूरज राड़ करे, अड़वा खुद पड़वा ताक रया, ऊभी फसलां ने बाड़ चरे। खुद आज चांदनी गिरवी है, चांदे सूं इमरत किम झरसी, तारां री निरख निसासां ने, सुण कलम साच बोल्यां सरसी। वाह, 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 वाह। आपणे व्यवस्था कांई है कि नेता यदि रास्तो भटकता हुवे तो ब्यूरोक्रेसी की व्यवस्था ई वास्ते ही है कि ब्यूरोक्रेट्स बाने रास्तो बतावे, लेकिन कबाड़ो गड़बड़ हो गयो। के नेता जद धारे नुगराई, सुगराई अफसर सिखलावे, सगळा ई मिल ज्या सागे तो कुटळाई किणस्यूं रुक पावे। झुठलावे जन ने दे झांसा, मुळके आपस में मिल जावे। और अगली पंक्ति यदि आप लोगों को लगे कि बिल्कुल सच्चाई है और ये कैसा करते हैं वो चरित्र सामने आता है, तो फिर आशीर्वाद दीजिएगा कि झुठलावे जन ने दे झांसा, मुळके आपस में मिल जावे, खट जाए विदेशी खाता में, विटनेस परस्पर दे आवे। वाह, वाह। विदेशी खातों में जाकर के एक दूसरे का विटनेस करके गवाही दे के आ जाते हैं। कट जाए विदेशी खाता में, विटनेस परस्पर दे आवे, पलट्यां ही सरसी जद पासो, ओ बोल खुलासो कुण करसी? खुद मर्यां बिना है सुरग कठे, सुण कलम साच बोल्यां सरसी। वाह। जो पटवारी जी है, ए वास्ते एडिशनल साहब, यदि पटवारी की पंक्ति नहीं कवां तो गड़बड़ हो जाए नी। म्हारी कविता में पटवारी, ऊपर तो करतार, नीचे पटवार, आपणे अठे कहावत चाले। पटवारी इयांकलो जीव है जके ने कोई मोहर की जरूरत नहीं है साहब, बाकी कोई आदमी की बिना सील के साइनां की कोई वैल्यू नहीं, लेकिन पटवारी का साइन सीधा चाले, नीचे लिखे पटवारी साइन, कोई सील नहीं और सगळा कागज चाले। ई वास्ते मैं लिख्यो कि ऊपर है करतार धरा पर, परतख में पटवारी देखो, चित्रगुप्त जिम प्राणी मात्र री सांस सांस रो राखे लेखो, बूढ़ा अर बाळक सै जाणे के भला विधाता नोबर नट्टो। और अगली पंक्ति जाखड़ साहब थांके बिल्कुल काम की है कि ऊपर है करतार धरा पर, परतख में पटवारी देखो, चित्रगुप्त जिम प्राणी मात्र री सांस सांस रो राखे लेखो, बूढ़ा अर बाळक सै जाणे के भला विधाता नोबर नट्टो, और पोपां रो दरबार पेमलो, पटवारी लिख दे सोई पट्टो। वाह, वाह। पोपां रो दरबार पेमलो, पटवारी लिख दे सोई पट्टो। पटवारी स्यूं पीड़ जगत री, नेता अफसर कद कहसी, करसां रो हिवड़ो कुरळावे, सुण कलम साच बोल्यां सरसी। वाह। और एक पंक्ति अठीनलां वास्ते एक मुक्तक, आदरणीय भागीरथ सिंह जी साहब, पहली बार आपरे सामी ये पंक्ति बोलूं। मैं एक लेख लिख्यो कि हंसी री कविता रे नाम माथे कविता री हंसी। स्वागत। और वो राजस्थली में श्याम महर्षि छाप्यो, कई तरह का बखेड़ा भी हुया बीं लेख ने लेर, बीं मूं चार पंक्तियां जिकी मैं लिखी, बा ई कविता रो हिस्सो है। सर्कस और साहित्य के बीच में एक भेदक रेखा थी। सर्कस क्या होती है और साहित्य क्या होता है, इसका मिजाज अपना अपना अलग था, अपनी मर्यादा थी, लेकिन इन मंचों पे हमने साहित्य को सर्कस में बदल दिया। तब मैं लिखता हूँ कि सर्कस और साहित्य बीच जकी भेदक रेखावां सै भेळी, कविता ने भांड बिगोवा कर मंचां पर कर दी मटमेली। मरजाद लाज सब तार तार मजलिस में मरकट माच रिया, कविराज लतीफा पढ़ पढ़ कर है दाद वजीफा पाय रिया। तुकबंद्यां ठोके ताल माल रा, भर्या लिफाफा ले ढळसी, कविता रो अंतस कुरळावे, सुण कलम साच बोल्यां सरसी। वाह, वाह, वाह।